तो थी सके मुझे भाग के न था मारे सकन न था मारे सकन न था मारे सकन चा मुझो बिलावल मुखा चिड़ियो ना मुसा गला चिन्हथन में मैं दियड़ी अरे भेड़ के हाथ सौ दिया तब मुझे बाग कोट पे अगर कौन मुझे बा अगर कौन वो मुझे बा क्यों कौन तुझे पुठिया ते दियो न मारी दुस जस्ता है तुझो पराद न कंद से बा पराद न कंद से सिकंदर न हथ में हथियार खण गलत गाल है असा पुलिस में रिपोर्ट कंदा से ते वडेरे शहनवाज के चंदा से असा सा इंसाफ थींदो असा सा इंसाफ थींदो न पुत्रा न हाणे वडेरे के चंदासी न पुलिस के चंदासी हाणे पांचो पलाव पाण कदासी जीते इन सिरिया में साव है जीते सालमन का न मजलूमन जो हक कसीदासी भी दासी भी दासी भी अरे रे सभागा पुत्र अरे सुबह सुबह सा कारे पे वनी अब्बा वन्या तो रिछ कुतन जे बचते हलंदे छा अरे काथे आ रिछ कुतन जी बच मुखे त दस मुखे भी तका खबर पवे मां भी त दिसा कुतन जो नालो वठ असल हियाम तो ठरी पैसे भाऊ करे ओ धरते शौक ए समझे पाण के वडो शर्ती पीए सा तो मजाक करी पर पुत्र तू जो बडो कोने अरे रे निभागो बार पिंघे में पधरो करी सिद्धो त थींदो ऊंधो अब्बा इन में निभागे जी केड़ी गाल है मानू सिद्धो सुमी भला थक जी त पवंदो न सफा को कुल जो अंधो है अरे रे पीए सा तो मजाक करी वालेकुम अस्सलाम अदा वली दादा रे बा चाचा खुश हैं हां पुत्र शाला खुश रखी चाचा तमा बाबा सा कचहरी क्यों तुम ताले कड़क चाय दिखाए अदा कमला मां तो एक उम्मीद खणी आयो मुखे यकीन आ त ना उम्मीद तू न कंदे हा दा वली दादा असा एक बे के कम नहीं दासी त बियो के रिंदो बाबा तू गाल कर अदा कमला दरअसल गाली आए त मां तो हटायो पांजे पुत्र जे लाए संग वठण पर अदा वली दादा
मां तव्हां खे पंहिंजी धीअ जो संग नथो ॾेई सघां। अदा आखिर छो मुझे पुट दिलबर में केड़ी कमी है? न अदा, तुंहिंजे पुट में का बि ख़राबी कोन्हे, पर मां पंहिंजी धीअ जो संग दिल से रखे ॾींदुसि। अदा कामले, शादी का बाराणी ॻाल्हि त नाहे, ॿिनि ज़िंदगियुनि जो फ़ैसिलो आहे, वरी बि सोच। अदा जॾहिं पंहिंजे घर में जगह आहे त ॿाहिरि ॾिसण जी कहिड़ी ज़रूरत? चलो अदा, जेकी तुंहिंजी मर्ज़ी। वाह बाबा वाह, इहो त सोचिया हिन न्याणी जे अंदर में बि के ख़्वाब हूंदा, के हसरतूं दफ़न थियल हूंदियूं। कहिड़ो ग़लति कमु कयो अथमि? तोखे बि पंहिंजे वर सां ज़िंदगी गुज़ारणी आहे। भाउ जो वर ॻोल्हियो अथई बाबा, जंहिंखे का इंसानियत जी ख़बर ई न आहे, हू त जाहिल निसोरो ॼट आहे। बाबा इहो ज़ुल्म न कयो, मूंसां एॾो वॾो ज़ुल्म छो था कयो? छो था मूंखे जेरे ई ज़िंदान में उछलायो? चोरी चरी थी वई आहीं छा? दिमाग़ ख़राब थियो अथई छा? न्याणीअ खां मुड़ुस जो नाहे पुछबो। हलंदर थी, मां अॼु ई दिलशेर सां तुंहिंजी मंगणी थो करायां। हलंदर थी। बाबा इहो ज़ुल्म आहे बाबा, बाबा मूंसां ज़ुल्म न कर बाबा। चाचा, पलीत रात भरा असांजे घर कीअं आयो हो? आयो हो संग वठण, धीअ यास्मीन जो पंहिंजे पुट दिलबर लाइ। पोइ चाचा, तो छा चयसि? मां जवाब ॾिनोमांसि, पुट दिलशेर, धीअ हाणे जवान थी चुकी आहे। मुंहिंजी दिलि चए थी त मां अॼु ई तुंहिंजी ऐं यास्मीन जी मंगणी कराए छॾियां। पोइ चाचा, नेकीअ जे कम में देर छा जी कई थई? पोइ तूं अॼु ई वञी शहर मां मंगणीअ जो सामान वठी अच, मां अॼु ई तुंहिंजी मंगणीअ थो करायां। असुल चाचा दिल ख़ुशि करे छॾी। शाहज़ोर खान, मूं ॿुधो आहे त तूं ॻोठ वारनि सां सही नथो हले। बाबा साईं, तव्हां इहो ग़लति ॿुधो आहे। मूं तव्हांजे हुकुम ख़िलाफ़ को क़दम ई न खयो। मां बि ईअं ई थो चाहियां त तूं लुच ऐं लोफर खां परे रह। नंढा रेस वॾे रेस, इहो मतिलबु आहे बाबा तूं दिलशेर सां वास्तो न रखो। पर बाबा साईं, दिलशेर त मुंहिंजो जिगरी यार आहे। शाहज़ोर पुट, दिलशेर पंहिंजनि खे चङाई नाहे ॾिनी त तोखे कहिड़ी चङाई ॾींदो? ठीकु आहे बाबा साईं, पोइ अॻिते मां दिलशेर सां न मिलंदुसि। शाबाश पुट, मूंखे तो मां इहा ई उमेद हुई। मुंशी, चांहि तयारु कर त पुट पीऊं। हा भोतार साईं, मां हाणे ई कड़क चांहि ठाहे थो अचां। बाबे जे बकुल भंग पीती आहे, वॾे पुट सां सलाह न सवाब खणी मुंहिंजे गुलनि जहिड़ी भेण जी मंगणी कराई। अदा लॻे थो त जेको घर लाइ कमाए नथो न, उनजी घर में का बि इज़त कान्हे, ऐं न वरी ॿाहिरि इज़त आहे। यासी, हाणे त पंहिंजी मंगणी बि थी वई आहे। हाणे त इहो शर्माइण छॾ न। किस्मत जे लिखे ते कहिड़ी मयाल ॾिजे। वाह जी मोला तकदीर ठाही आहे। वाह जो वञी मोला मिलायो अथसि पाण। छोरी, मां त नंढे हूंदे सम्झी वियो हुयसि त तोखे बि साईं मुंहिंजे काई गुर परी करे
मोकिलियो आहे। पूरन ऐं परिन जी मूंसां भेट न कर। तूं त जन्नत फिरदौस जे पींघ में लुॾण वारी ऐं मां त पंहिंजे जियापे जे हक़ जे लाइ बि नथी ॻाल्हाए सघां। हक़ ई हक़ ॾिबा तोखे। पूरन वांगे पींघनि में लोड़ींदोसां। खुदा कसम तो मुंहिंजो साह पंहिंजी मुठीअ में बंदि कयो आहे। हाणे त शर्माईंदी न, हूअं बि मंगेंदियूं मंगेंदड़ खे ॾिसी लिकी वेंदियूं आहिनि। हाणे त तुंहिंजा इहे नखरा बि सहणा पवंदा। वञी पंहिंजे बेगुनाह भाउ जो पुलान कर। तोसी त हिन घर में कदम न रखजांइ। पंहिंजे भाउ जो पुलान न कर। मूंखे कसम आहे बिलाल जे खून जे हिक हिक पुड़े जो। एसि ताईं मां सुख जो साह न खणंदुमि जेसि मां परांद न कंदुसि बाबा। परांद न कंदुमि बाबा, मां परांद न कंदुमि। हाँ दा तू तो बणजी वञी विड़। मूं भेण जी तोसां दुआ गॾाए। चङो अदा सिकंदर, जेॾां पेर तेॾां खेर। खुदा हाफ़िज़। दिल टूट पोसीड़े तू छोड़ हलिया वेसी। तू यार फांसी आओ खुदा जो कसम। अॻे वारो दौर भलो माण्हू वॉशरूम मां थींदो त मिटीअ सां हथ मले हथ साफ़ करे छॾींदो। ऐं जेका तो थावनि खे जेका छा हूंदी जेका बाह ॿरंदी उनजी खाक सां धोईंदा हुआसीं अच्छा थींदा। हाणे जी थावनि जो साबुण ऐं इन हथ धोअण जो अलाए कहिड़ा इहे निकिरी पिया आहिनि हैंड वॉश। ऐं जेका तो फर्श धोअण लाइ बि ऐं सही कपिड़नि धोअण लाइ बि असां त वठी थकिजी पिया आहियूं। रिश्वत मिले कोन थी, पघार मां पूरी कोन थी थिए। रोज़ मां डंडो खयो वेठी आहे त मूंखे इहे सभु खपनि। हाणे अहिड़ियूं शयूं सस्तियूं मिलंदियूं किथां? मूंखे त ॻाल्हि सम्झ नथी, ख़ुदकुशी करे छॾिया साहब। हाणे तुंहिंजो मसलो हल थी वियो आहे। कीअं मसलो हल थी वियो? हिन महिल डंडो खयो मूं वारी घर में वेठी आहे त मूंखे इहे शयूं आणे ॾे। हाणे ते अलाए कहिड़ियूं कहिड़ियूं वॾियूं शयूं निकितियूं आहिनि। क्रीम पाउडर इहे फर्श धोइण वारियूं दवायूं हे घणो की निकितो आहे। वरी वॾियूं बोतलूं भरियूं। हे ॾिस न, हे ॾिस। वाह वाह, मतिलबु हे सभु खुलियल आयो आहे। हा वाह वाह, माना हे सस्तो सामान साईं। अलमदीना केमिकल हिते खुलियल हैंड वॉश, डिश वॉश, हार्पिक, ब्लीच, फनाइल, सर्फ ऐं सूप। राब्ते लाइ 03138562 बेराम अॼु मुंहिंजी भेण जी शादी आहे। तव्हां सभिनी खे ख़बर अॼु ॾे मां वेंदुसि। पहली पोइ हिते जी ॿार थी बेराम। ठीकु आहे सरदार। सरदार कोच न बि थो अचे। अरे खपा खणी अचो। सरदार ही आहिनि। केरु आहे नौजवान? तव्हां जहिड़ो इंसानु आहियां। बेराम
हिन खां हाल अहिवाल कर मूंखे देरि पई थिए मां शाम तक मोटी वेंदुमि। ठीकु आहे सरदार। पर नालो छा अथई ऐं ॿेले में पंध छो पियो आहीं? पंहिंजा ई दुश्मन थी पिया आहिनि तॾहिं त हिन ॿेले में लथो आहियां ऐं नालो मुंहिंजो सिकंदर आहे। सिकंदर तूं ख़्याल थो लॻी पर चालाकी न कजांइ। बसि सरदार मूंखे तव्हांजे सहारे जी ज़रूरत आहे। पोइ ठीकु आहे मरण घड़ी ताणी साथ रहंदो। रोशो हथियार दे। कालू तो मुझे भाउ खे मारियो आहे मरण जे लाइ तयार थी वञ। वञे केर ॾिसी न वठे। अॼु हिन ॾेह खां दूर हली ही ॾाढा जूं रस्मूं तोड़े का नई दुनिया आबाद कंदासीं। त पोइ वठी हल मूंखे हितां मुंहिंजो तोसां साथ आहे। चाचा, ओ चाचा, यासी घर में कान थई चवी छा तो? अरे मगज खराब थियो थई जा। मां सही तो चवा छोरी घर में कान आई ओ वही के दे लगे तो त छोरो दिल पर छोरीअ खे भॼाए वियो। न दिल पर जी इहा मजाल जो हुन मुंहिंजी गैरत में हथ विधा आहिनि। अॼु मां हुन जा गपा गपा करे चिकारी कुतनि खे कराईंदुसि। खबर नाहे त अलाए काॾे विया। भली आसमान जे सितिया ते रहनि या ज़मीन जे तह में, पर बचंदा कान। वेंदा काॾे? नेठ त हथियारनि जे अॻियां ईंदा। अस्सलाम वालेकुम कामल। वालेकुम अस्सलाम। जी केर ताए?
ये बंद पयो आई वत्ता के वडे रेस हवेली ते घुरायो आ वॾे रेस घुरायो आहे पर छो? अलाए मूंखे त का ख़बर कोन्हे का रईस वॾा अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। रईस वॾा ख़ैर त आहे? कीअं यादि कयो अथव? कामिल तोखे इन लाइ घुरायो आहे त तुंहिंजी न्याणी मूं वटि साम आहे। सुठो थियो जो छोरीअ हथ आई, हूं बि कारिह जा दाग थोई हुन जा नापाक कदम हिन ज़मीन तां ख़तम कंदुसि। हिन निंगरीअ ते को बि कारिह जो दाग न आहे। ये खीर जीअं साफ़ आहे, साफ़। बस वरेरा बस, तू रुगो छोरी दे, बाक़ी कम मुंहिंजो आहे। मां मञा थो त हूअ कारी नाहे, जज़्बात में अची घर में भॻी आहे। औरत ज़ात खे एॾो कमज़ोर न सम्झ, हरू भरू हुनखे ज़ुल्म जी चकीअ में पीअण छॾे ॾे। हुन मुंहिंजी इज़त मिटी में मिलाई ऐं यार सां भॼी वई, ऐं तूं चवी थो त छॾे ॾियासि। इहो मुंहिंजी गैरत गवारा कान थी करे रेस, उहो बि चवणी आहे त किनी आंगुर भठी चङी आहे। तूं हाणे केरु थींदो आहे पंहिंजो फ़ैसिलो हलाइण वारो? हिन ॻोठ जे फ़ैसिले जो हक़ सिर्फ़ु मूंखे आहे। रईस वॾा, तव्हां जीअं चवंदो असीं उहो ई कंदासीं। तव्हां सिर्फ़ु हिकु भेरो असांखे छोरी ॾियो। दिलशेर कामिल, मुंहिंजी हिकु ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾियो। जेकॾहिं न नींगरीअ खे कुझु बि थियो त तव्हांजे शानवाज़ खे चङी तरह सुञाणो था। धी यास्मीन, अंदरि अच पुट। धी यास्मीन, तूं हाणे घर वञ। इहा तोसां मुंहिंजी ज़बान आहे, तोखे कुझु बि न थींदो। वेहो वेहो, था जमादार चढ़ो पुॼी वियो आहे। इंसाफ़ कंदो तव्हांजो। हाणे भंग था पियूं, तव्हांखे छॾियो थो वञांव हिते ई। हाँ सही है, तो कम थी दो है। हाँ हींअर छो कयां, 5 मिंटनि में थो कयां। ठीकु आहे सर? ठीकु, महिरबानी। ओके, ख़ुदा हाफ़िज़। ओ जमादार चढ़ा किथे है? सरोदा साहिब, छा अॼु ई ख़बर आंदी त मां आहियां। ॿुधा सही करी यार ने ॿुधाया न। ये ना सरोदा साहिब, अॼु हुयासीं मकान ते। थोरनि खे गाह ॾिनोसीं, वरी वेही ऐं भंग भटारी ते वेठा वे, पर करार ई करार थी विया। ॾाढा करार लॻा पिया आहिनि साहिब। जमादार चढ़ा मूंखे बि कोन ॿुधाई, इएं पंहिंजे पेट में वञी भटारी भंगाए। साहिब, मूंखे तुंहिंजी ख़बर न रही। अलाए किथे आहे साहिब? साहिब जी करार ई करार थी विया। साहिब जी करार ई करार। बाबा, तव्हां 2 ॾींहंनि खां वठी मानीअ जो गिरह बनाए खाधो। ही वटि बाबा,
मानीअ जा बगिरा न खपे मूंखे तुंहिंजे हथनि जी बचल मानी। तो मुंहिंजो खाइण पीअण ज़हर करे छॾियो आहे। बाबा मां शर्मसार आहियां। बाबा ये दी हथ बधी तोखां माफ़ी थी घुरे। मूंखे माफ़ कर बाबा, मूंखे माफ़ कर। मुंहिंजो नक कपराए हाणे थी चवी त माफ़ कर। बाबा मां मञा थी त ग़लती इंसान खां थींदी आहे, पर मुंहिंजो दामन खीर वांगुरु साफ़ आहे। मुंहिंजे मथे जी पग धूड़ में मिलाए ऐं हाणे चवी थी त मथे ते रख। जेकॾहिं मूंखे न ख़बर हुजे हा त न निड़ीअ ते ॾेई मारे छॾियां हा। बाबा ही दी तोखां माफ़ी थी घुरे। बाबा पेरनि ते पोती थी रखे, मूंखे माफ़ कर। परे थी मूंखां, तूं कारी आहीं, बदचाल आहीं। तूं मुंहिंजे लाइ उन ॾींहुं मरी वई हुईं जंहिं ॾींहुं इन घर जी चाठ खां कदम ॿाहिरि रखियो हुई। मुका चाहती हो एडी खुशन भरी जिंदगी मातम में बदल जीवी मुखे केड़ी खबर हुई तो पंहिंजी मर्जी जे जिया पे गुजारण लाइ ये जिंदगी ज़हर भर जीवी थी, ज़हर भर जीवी थी। सर्फ निकतो आड़िस के कम जो कोने को कपड़ा धो तो जग करे ही कोन तो भाई थान जो साबुण जको आ ओहो वट कभी थान साफ त नथा थियन, सागा थान ते चुटा लगा पिया आइन। केड़ो सर्फ निकतो आ, केड़ो साबुण निकतो आ? समझ में गाल कान थी अचे। आई बाथरूम धोण जो कोने छा चंदा त सड़ी आ हाट पाट ला छा खा चवन। हां वो सुठो को निकतो है। हाणे गलती न कयो, हाणे गलती न कयो। ॾिसो था न हे जेको सिस्टम आहे हे अलमदीना केमिकल रेशम जमाली मरूम जी घिटीअ में हिकिड़ो दुकान खोलियो आहे। उते सॼो सामान कहिड़ो कहिड़ो तव्हांखे ॿुधायां थो ॿुधियो। हैंड वॉश अथव, हथनि साफ़ करण जे लाइ हारपिक अथव, गेंडी साफ़ कबी सूप अथव, बाथरूम साफ़ कबो फिनाइल आहे, हाई क्वालिटी फिनाइल। फर्श साफ़ कयो, हा मतिलबु ॿूथ खे त पियो रोड जी वञेव न, सिर्फ़ु फर्श खे साफ़ करण लाइ हाई फाई फिनाइल आहे बाबा क्वालिटी। नॉर्मल क्वालिटी वारी बि अथव। कपिड़नि में थाम में शीशनि खे धोअण लाइ शाहीन अथव वाई नई शइ आहे। हा शाहीन जे नाले सां। सर्फ गोल्ड अथव, सर्फ सिल्वर आहे, ब्लीच आहे, लेमन मिक्स आहे। सम्झो था न, अछनि कपिड़े जा दाग लाहींदो ब्लीच, लेमन मिक्स डिश वॉश जेको इहो अथव थाम आहे साफ़ करण जे लाइ तमामु सस्तो रेट भली शइ आई अथव। वठे सघे थी दादा ॿुधायां। अच्छा दोस्तो मुंहिंजा भाउर मूंखे ख़बर आयो वठी तो कोन आई अता वठ न लालू का पैसा तो वठी था। दोस्तों एड्रेस ही नंबर नोट कंदा। एड्रेस आहे रेशम जमाली मरूम वारी घिटी जगह सिनेमा चौक दा दुकान खोलियो आहे जंहिंमें इहो घर जो सॼो सामान मिलो, सर्फ साबुण हे हो ॿियो सभु कुझु मिले थो। इहे नंबर त 03138562 सिंधी में ॿुधायांव 31313856262। शहर खां सस्तो ॿुधाइनि। हा शहर खां सस्तो। हा सॼे शहर खां सस्तो रियायत में। हा सही आहे। वञी वठी अची जाए सुभाणे मां वठी थो अचां। पहिरियों मां पंहिंजे कुराड़ियुनि खे कपिड़ा धोअण, पोइ तव्हां ॾिजो ठीकु आहे। वठी शेर कहिड़ो वॾेरो फ़ैसिलो कयो, अञा ताईं कारो ऐं कारी ज़िंदा आहिनि। न जानू न, अरे भली वॾेरे जो फ़ैसिलो कहिड़ो बि हुजे, पर जेसी ताईं उन्हनि जा गतरा न कंदुसि तेसी ताईं अंदर जी बात न उजामंदी। हाओ बेली मुड़स थी जाए, बाक़ी दुनिया वारनि जा वात कोन बंदि थींदा। हा पंहिंजे निड़ ते लॻल दाग मिटाया और रेस खे बि डंड ॾोह भरे ॾिबा। देर छा जी आहे दिलशेर, हलाए कोली न मुड़स थी पोइ मोड़ींदासीं। मां हाणे हलाए थो।
खे जिंदा कोन छॾींदुसि छो त हिन मरंदड़ भाउ जे मच में हथ विधो आहे अॼु मां हुनखे हुन मच में जलाए खाक कंदुसि खाक न मार मुखे मां कारी नाया कमीनी तू सांजो कंद कपराई सॼी रात में ज़लील करे ऐं चवे थी त मां कारी न आहियां पर अॼु मां तुंहिंजा टुकर टुकर करे कुतनि खे खाराईंदसि न खुदा जे वास्ते मुखे न मार खुदा जो मात गड़ चाचा तेने कार्य के इते ही दफनाया अरे चलियो थोड़ा सा अकुला खाओ कम वठ केड़ो अकुल कहना चाचा अजु माने कार्य के जरूर मारी दस रईस वडे खिलाफ न कदम खणदासी त असुल पीढ़ जी विंदासी हाली सब्र कर कियो माट कयो चाचा अंतर में बाहि पई थी बरे तेने चोरी के माया अरे हीरिस मां तोखे बाहूं थो ॿधां अॼो कोॾी मुड़ी वञ बेली अॼो कोॾी मुड़ी वञ अॼु न त सुभाणे न त परी पर मारींदो साथ जरूर हाली सब्र कर वक़्तु आयो त ॾिठो वेंदो वक़्तु आयो त मारींदो सांस जरूर होतार असुल कंधा मुर्सदा छोरी नकली कटराए छोड़िया इज्जत नाल हुणे माण्हू अलाए की बि आखेंदे हने न कमदारन न मुर्सन जा कंध त कपजी सघन था पर झुकी नथा सघन छो त सव धक सोनारे जा हिकु धक लोहार जो पाण ई माण्हुनि जा वात बंदि थी वेंदा होतार ज़ोर आॾो ज़ारी ॿियो मेकू इजाज़त त घटां धूड़ मथे विच रईस नंढा अॼु भला कीअं असां ग़रीबनि जे झूपनि ॾांहुं कदम वधाया अथव चाचा कामिल काफ़ी ॾींहं थी विया आहिनि जो दिलशेर मूं ॾांहुं चकर ते ई न आयो सोचियमि त मिली अचां यार सां रईस नंढा दिलशेर त ॿाहिरि निकिरी वियो आहे चाचा कामिल भला ॿुधाए त कारीअ जो छा कयो रईस वॾे सां ज़बान ॾिनी आहे त छोकिरीअ जो वार बि विंगो न थींदो चाचा कामिल दिलशेर खे थोरो सब्र कराए बाक़ी कमु अहिड़ो कबो जो दुनिया वेही ॾिसंदी रईस चोरे जे अखियुनि में खून सफ़ा लही आयो आहे तूं को सम्झाईंसि भला रईस नंढा सिकूअ जी त ख़बर ॾे दिलूअ जो त सिर खयोसीं बाक़ी रहियो सिकू हू भली दुनिया जी कंहिं बि कुंड कुड़श में हुजे नेठि त ईंदो न असांजे हथ वाह जो कमु कयो अथव असुल उन्हनि सां अहिड़ो त हशर कयो जो कंहिंखे मुंहुं ॾेखारण जे लाइक़ु न रहनि चाचा कामिल वञी पाड़ खोटी अथमि नई वण हूंदो नई बूर झलींदो चाचा कामिल दिलशेर अचे त मूंॾा ज़रूर मोकिलिजाए
जो मकाम छा है छा सिर्फ मर्द जी जुत्ती बराबर जेकॾहिं एतिरो ई खसीस बणायो हुयई त वो न ठाहिया न यास्मीन जो वजूद पंहिंजी मिटीअ मां न ठाहिया न ठाहिया मन लाए तैयार थियो कोई हलाए कोनी ही आशिक पंहिंजे महबूब जे बाहुनि में थो भरणु चाहे। याद रख जाए तुझी हर गोली मुझो सीनो पार करे पोइ मुझे दिल पर डांट पंदी। नहीं ये न थो थी सके ए खुदा के केड़े गुनाह जी सजा तो नी। हजरत मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस मुबारक में आए तो औरत नहीं मर्द के एक जेतरो जीण जो हक है तो कोई मुजा हक मुका चौथा खसिया वणन चौथा खसिया वणन। पर तू छुआयो वही त यास्मीन तो मुझे करे न केड़ा घाव बर्दाश्त कया है। तुझे करे हर घाव बर्दाश्त कंदस पर खुदा जे वास्ते तू इता हलियो वन इता न यास्मीन न हां तो के आड़ा में चले घोसले नमा की जिंदगी गुजार न थो चाया। बस दिल पर निसारे छड मुके ये समझ त मरी वई हुआ तुझी यास्मीन। ये विसरा तो के यास्मीन के विसरा तू तो मुझे रग रग में समाज चुकी आई। तो के मुझे मोहब्बत जो कसम तो के मुझे चाहत जो कसम हलियो वन इता हलियो वन इता। बस दिए पंजन ना खा तो दारन दी केड़ी माया अगर दिल शरिया न करया तो शाहजोर के केड़ो थप्पड़। पर चाचा असां शाहजोर खान जो छा बिगाड़ियो हुयो। बस पुट चवंदा आहिनि त ॾाढे जी लठ खे बम था हूंदा रबोट देर है पर अंधेर न है पुट अंधेर न। हाँ चाचा हाणे बस पंहिंजे ही घर में लगी तस। बाबा जिन्हनि असांजो घर बर्बाद कयो आहे अल्लाह कंदो उन्हनि जो बि घर बर्बाद थींदो। इहा मूं न्याणी जी बददुआ आहे। दरवरियाम जे मथे में केड़ी भौरी वेठी आ जो सब जानी दे भी पांजे पुत्र के असांजे मारण जे लाए हथियार नो दई। भुतार सोटी हुए साण त गड गोही न करे आप हुकुम करो त घटास धूड़ मथे में इज्जत नाल। नकमदार जे इए कंदासी त बाबा साईं के असांजे कारनामन जी खबर पइजी वई त पो कम खराब थी वेंदो। भुतार साईं कम एड़े करेंदे से जो नाग भी मर वने आ लठ भी बच वने इज्जत नाल। कमदार इहो वरी कीअं? भुतार साईं ए कम ते है न अपे यार है न हाशिम ओकू देता हूं ओ अपे करे सेन। अरे कमदार वाह जो टल विड़ियो आई असल हींअर इहो कम छॾाए अच मां घरां थी ऐं मोटी थो अचां। जेको हुकुम सरकार मां हींअर वेंदा पिया। जमादार चड्ढा जी साहब असल एड़ा हणी डंडा जो हुननि खे दुनिया ॾिसे। दुनिया पई ॾिसण जी साहब ॿुधो तम त कमदार
ऐं छा ज़ोर बि धाड़ेलनि सां बदल थई। शहज़ोर ऐं कंदार खे ईअं वठी ईंदासीं, सफ़ा हीअं कटे खणी ईंदासीं। हुकुम कर साहिब। जी आग मिले त उते ई छॾियो अचिजांसि। हाणे तूं वञ ऐं ॿधी अची। अबे जी दुआ सां खणी केरे जो साहिब। अलमदीना केमिकल शॉप। हिते खुलियल हैंड वॉश, डिश वॉश, हार्पिक, ब्लीच, फिनाइल, सर्फ ऐं स्वीप दस्तियाब आहिनि। हैंड वॉश 120 रुपया किलो, हार्पिक 140 रुपया किलो, स्वीप 80 रुपया किलो, फिनाइल हाई क्वालिटी जो 120 रुपया किलो, फिनाइल नॉर्मल क्वालिटी 90 रुपया किलो, शाहीन कपड़नि ऐं थावनि ऐं शीशनि खे साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, सर्फ गोल्डन 150 रुपया किलो, सर्फ सिल्वर 120 रुपया किलो, ब्लीच अछनि कपड़नि जा दाग साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, लेमन मिक्स थावनि साफ़ करण लाइ 120 रुपया किलो। हफ्ते जे लाइ नंबर नोट करना 03138562 तुझे निरते कार्य जो दाग आहे, पर हू मासूम न्याणी काई नाहे। कालियूं तव्हां जूं रीतूं ऐं रस्मूं आहिनि। तूं मुस्लमान न पर काफ़र थो लॻी। तूं छा ॼाणी त औरत जा हक़ छा आहिनि, पर यास्मीन ते लॻल कार्य जे दाग जो ज़िम्मेवार तूं आहीं। कामिल तूं आहीं, तूं। बस बाबा, हाणे मां हिक विख बि नथी हले सघां। मूंखे पाणी प्यार बाबा। बाबा मुंहिंजे उञ में सफ़ा साह थो वञे। देखो भैया, तू हिते ले त मां किथां पाणी खणी थो अचां। भैया, तू हली वञ हितां। तोखे कसम आहे। न बाबा न, मां तोखे छॾे कोन वेंदसि। बाबा न, तू ज़िद न कर धीअ। तोखे मुंहिंजो कसम। तू हली वञ हितां। तोखे मुंहिंजो कसम। तू हली वञ हितां।
परेशान छो आहीं? हुक्म कर त अॼु ईशा गौर जे सीने में बारूद जी बाहि ॿारियूं। सिकंदर पंहिंजे भाउ जो बदिलो वठी छॾ। सिकंदर रोशू सच थो चए, असांजो पेर हिकिड़ो क़बर में आहे, हिकिड़ो ॿाहिरि आहे। साथियों, हमले लाइ तयार थी वञो। वरियाम जेका ज़िंदगी नांग बणिजी ऐं 6 ज़ोर खाना जी कर खणंदी आहे त हुनखे मां मौत में तब्दील कंदो आहियां। इहा तड़े तोखे बि ख़बर हूंदी। मौत ऐं ज़िंदगी ख़ुदा पाक जे हथ में आई, तव्हां जागीरदारनि जे हथ में न आहे। शायदि तूं असांजे घर खां वाक़ुफ़ न आहीं, भले तॾहिं तो वित खां वधीक ॻाल्हाई। मां चवां थो त ॿुधाए त सिकू किथे आहे? हू सिंध जो सिर हो, धरती माउ जो दादलो पुटु आहे। अगरि सिकंदर खपई त सीनो चीरे ॾिस। सिकंदर हिते आहे, हिते आहे। मां तुंहिंजे सीने खे चीरे बि सिकूअ खे हासिल कंदुसि जेसि ताईं तुंहिंजे जिस्म जी खलल आहे शिकारी कुतनि जी पछ न कराईंदुसि तेसि ताईं तूं ज़बान कोन खोलींदे। अड़े वरी बि पुछां थो त ॿुधाए त सिकू आहे काथे? अॼु जे तूं मुंहिंजी खलल आईंदे त बि मां इनकार न कंदुसि। हीअ धरती तोतनि जी आहे, तव्हां जहिड़े छोतनि जी न। इनकार थियो, इक़रार न थींदो। तूं भली हलाए गोली, मां पंहिंजे पुट जो ॾस तोखे हरगिज़ न ॾींदुसि। हा, हरगिज़ न ॾींदुसि। शायद जिंदगी प्यारी न हुई, रब रखई। हुणे देर न कर रहिस, हणोस गोली। सालिम, तो मुझे पीउ खे मारे छॾियो ऐं अॼु वरी मूंखे कारो करे मारण आयो आहीं। भाई मार मूंखे, मार। कारीअ खे कारी करे न मारींदुसि, बाक़ी मथे त चाढ़े विहारींदुसि। अॼु मां तुंहिंजे वजूद खे हमेशा लाइ ख़तम करे छॾींदुसि।
बेली मुखे माफ के बेली मुखे माफ के बेली Dama